तो महंगा पड़ेगा, क्योंकि जंग में खामोश अभी जंगल। न वायु बचेगी न पानी, तो पैसों से क्या तू खरीदेगा अंकल? जाना फिर मंगल तू जीवन की खोज। कइसे होगे, कइसे होगे, कइसे होगे ना? ये का करथस भैया? रुक, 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 तैं ह। तैं कइसे करथस तैं ह? लकड़ी पेड़ म काटथस तैं ह? मैं पेड़ ला मैं काटथंव, तैं ह। मत काट गा, पेड़ म हमर जीवन हे, ऑक्सीजन मिलथे, हमन इही म जीथन। हमर घर म दाल चावल नइ पकय, पेड़ खतम हो जिही त हमर जीवन खतम हो जिही। जिंदगी हे, पेड़ जिंदगी हे। पेड़ ला मैं काटथंव, मैं ह। गैस नइ आहे तोर घर? नइ आहे गैस। पेड़ ला मैं काटथंव, मैं ह। जब तक प्रकृति, तब तक हमर जीवन हवय। त मैं प्रकृति उरकृति ला कुछु नइ जानंव, मैं पेड़ ला काटथंव, मैं ह। चल छोड़ भैया, किसनो करे, भैया आदमी कोई नइ हे, समझा सकते। हाँ भाई। आज के चूल्हा फूके के इंतजाम होगे। देव और ये बोल रहा मैं ठोक के कि हो चुका, तू खरीदेगा अंकल? जाना फिर मंगल तू जीवन की खोज में, वैसे भी मानव अब धरती पे बोझ है। नाम है हसदेव और ये बोल रहा मैं। बेटा, पार म ला दे ल पड़ही रे, जाबो असन खेत खार। त चल ना, चलबो, काय, दुनों झन मस्त अखन के बाप बेटा ओती पार उर देबो। हव, चल बेटा, जाबो, काबर टाइम होवत हे, दोपहर होगे पूरा, ए दे हो जी फेर त। चलो, निकलबो, चलो। बेटा, पानी। का होगे गा? का होगे गा? पानी, पानी के। कइसे होगे, कइसे होगे, कइसे होगे ना? बाबू गो, पानी नइ मिलिस गो, कइसे करव गा? बाबू, पानी नइ मिलिस। बेटा। बाबू गा, ऑक्सीजन से ये दुनिया में अब नहीं रहेगा, तैं गा पेड़ पौधा मत काट के, तब वो काटे हस गा, पूरा ये दुनिया में पूरा प्रदूषण से भी पूरा आदमी मन अइसने मरत जाथे गा। पेड़ पौधा कटत हे, त हमन शुद्ध हवा नहीं मिल पाथे, प्रदूषण के कारण आदमी मन कतेक दिन लगही। आज के बाद हमन ला पेड़ नहीं काटना हे, नहीं काटना। कइसे होगे, कइसे? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप सब झन ला हमर हसदेव जंगल ला बचाना हे अउ हमू ला आगे तक पहुँचाना हे। अउ हमर चैनल, वीडियो अच्छा लगत हे त हमर चैनल लाइक एंड सब्सक्राइब कर दहव। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी?